चलिए आई यही फागुन के महीना में एगो पति अपना पत्नी के समझावत तारी। भैया पूरी बाबा 1 लाख भैया रघुरंजन भैया ये मनीष मित्र देखी वो पति अपना पत्नी के कौना भाव में समझावत तारे। ये गीत के माध्यम से सुनी सब AW चाचा। ओह आवो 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 ए बबुआ बाटे किरिया हमार अरे होलिया में रुसना भातार से बाटे किरिया हमार होलिया में रुसना भातार से अपने बाला मुआ से ऐसे खिसी आईबू के करा से दानी हो रंग लगाईबू अपने बाला मुआ से ऐसे खिसी आईबू के करा से दानी हो रंग लगाईबू बोला सुगनी हमार बोला सुगनी बोला सुगनी हमार बोला सुगनी हमार होलिया में रुसा जनी बातर से साली भड पाया वेला फगुआ महीना ऐसे ना मुहावा फुलवाए हसीना साली भर पाया वेला फगुआ महीना ऐसे जानी मुहावा फुलवाए हसीना सुना धनिया हमार सुना धनिया सुना धनिया हमार सुना धनिया हमार होलिया में रुसना भातार से
दिन नहीं मुहावा फुलाव, आओ ये धनी तनी कोरावा में आव। होलिया के दिन नहीं मुहावा फुलाव, आओ ये धनी तनी कोरावा में आव। अब दोनों मिली कर जाई प्यार हो, अब दोनों मिली कर जाई प्यार हो, अब दोनों मिली कर जाई प्यार। होलिया में रुसना भतार से, क्रिया बाटे हमार होलिया में रुसना भतार से। क्रिया बाटे हमार होलिया में रुसना भतार से। क्रिया बाटे हमार होलिया में रुसना भतार से।